प्रोग्राम टाइम लाइन सां गॾु आऊं आहियां असद मुमताज़। नाज़रीन, अपोजिशन पारां वज़ीर आज़म खे ॾिनल 31 जनवरी वारी डेडलाइन ख़तम थी चुकी आहे। हाणे अपोजिशन ऐं हुकूमत जा हिक ॿिए ते इल्ज़ाम वन वारा हमला जारी आहिनि। अॼु बिलावल भुट्टो ज़रदारी चयो आहे त हाणे इज़त वारो टाइम पूरो थियो, हाणे ज़बरदस्ती कढियो वेंदो। अॼु प्रोग्राम में हिते ॻाल्हाईंदासीं, गॾोगॾु ॻाल्हाईंदासीं त JUI अॻवान मौलाना गफ़ूर हैदरी मूजिबि त उनखे यकीन आहे त 100% उनखे यकीन आहे त PDM जेका बिलावल भुट्टो जी इन हाउस वारी तब्दीली जी तजवीज़ आहे उनजी हिमायत न कंदी। इन्हनि ॿिन्हिनि मौज़ुअनि ते ॻाल्हाइबो ऐं गॾोगॾु ॻाल्हाइबो त सेनेट चूंडनि में हुकूमत ऐं अपोजिशन जी हिकमत अमली कहिड़ी आहे। अॼु इन जो वॾो ब्रेक थ्रू थियो आहे त हुकूमत जी अहम इत्तेहादी काफ लीग जे अॻवान परवेज़ इलाही जी वज़ीर आज़म पाकिस्तान जनाब इमरान ख़ान सां मुलाक़ात थी आहे ऐं हिकिड़े फार्मूलो तय कयो वियो आहे। उहो फार्मूलो कहिड़ो आहे, इन्हनि तमामु तर मौज़ुअनि ते ॻाल्हाईंदासीं। इन असांखे प्रोग्राम में जॉइन कयो आहे मुल्क जे नाले वारे तजे निगार ऐं कॉलमिस्ट जनाब सलमान आबिद साहब। सलमान आबिद साहब, प्रोग्राम में खुश आमदीद। जी वालेकुम सलाम। सलमान आबिद साहब, 31 जनवरी की डेडलाइन ख़त्म हो चुकी है। अपोजिशन कह रही है कि अब इज़्ज़त का टाइम ख़त्म हो गया, अब ज़बरदस्ती निकालेंगे, और हुकूमत कह रही है कि इस्तीफ़े हमें नज़र नहीं आ रहा है। अपोजिशन यानी PDM के पास अब ऑप्शंस क्या बचे हैं? देखिए, ये बात पहले से तयशुदा थी और मैं आपके प्रोग्रामों में भी तज़किया करता रहा हूँ कि PDM हुकूमत को गिराने में ना पहले कामयाब हो सकी है, ना अब कामयाब होगी और ना आगे जाके कामयाब हो सकेगी। उसकी एक वजह है, पाकिस्तान में जब भी हुकूमतें गिरती हैं तो वो किसी सियासी तहरीकों के नतीजे में या सियासी जमातों की जद्दोजहद से नहीं निकलती, बल्कि उसके पीछे हुकूमत और एस्टेब्लिशमेंट का टकराव होता है, जो कि हमें इस वक्त देखने को नहीं मिल रहा। एक बात, अब PDM ने देखिए दिसंबर की डेट दी थी, फिर जनवरी की डेट दी, फिर फरवरी की बात हुई, फिर मार्च की बात हो रही है, फिर उससे पहले जो है वो सेनेट के इंतखाबात के बाइकाट की बात, ज़िमनी इंतखाबात के बाइकाट की बात, इज्तिमाई इस्तीफे की बात, वो सारे यूटर्न लेते रहे। अब कल तो माशाल्लाह मौलाना फजलुर रहमान ने एक नया अपने फरमुदात पेश किए हैं और कहा कि हमारा तो एस्टैब्लिशमेंट से कोई टकराव नहीं है, बल्कि हमारी लड़ाई तो इमरान खान से है। एस्टैब्लिशमेंट से तो किसी न किसी बात पे छोटी मोटी नाराजगी रहती है। अब ये जाहिर करता है कि PDM जो है उसके अंदर जो उनका दाखिली इंतशार था उसने आज यहाँ इनको पहुंचा दिया है कि जो PDM के हामी लिखने वाले बोलने वाले अफराद थे दानिशवराना सतह के ऊपर, वो भी काफी मायूसी का शिकार हुए हैं और उनके कालम जो है अब तवातर से अखबारात में छप रहे हैं। एक PDM ने भी लोगों को मायूस किया है। एक बात, अब ये जो खास तौर पे बिलावल भुट्टो साहब ने और जरदारी साहब ने कहा कि तहरीक एतमाद के ऊपर, देखिए पीपल्स पार्टी ने, मैं समझता हूं कि अगर किसी ने बहुत चालाकी से अपने कार्ड खेले हैं PDM की बुनियाद के ऊपर तो वो आसिफ अली जरदारी साहब है। बिलावल भुट्टो नहीं बल्कि आसिफ अली जरदारी साहब है। उन्होंने एस्टैब्लिशमेंट के साथ मिलकर विकेट के दोनों तरफ खेला और उधर भी खेलते रहे और इधर भी खेलते रहे और अपने लिए एक, जिसे कहते हैं ना, सॉफ्ट इमेज बिल्ड किया कि वो एस्टैब्लिशमेंट से एंगेज करना चाहते हैं, उनको डिसएंगेज नहीं करना चाहते। और ये जो शोशा उन्होंने छोड़ा है तहरीक एतमाद का, उनको भी पता है कि तहरीक एतमाद कामयाब नहीं होनी है, इसीलिए उन्होंने ये शोशा छोड़ा था कि मामलात जो है वो लॉन्ग मार्च तक ना जाएं और लिंगर ऑन ना करें। और PDM की मजमूई पॉलिसी जो है उसको इस वक्त काफी नुकसान पहुंचा है और वो हुकूमत से ज्यादा खुद मौलाना फजलुर रहमान और नवाज शरीफ का या मरियम नवाज का जो बयानिया था टकराव का इदारों के साथ, उसने उसको नुकसान पहुंचाया। ठीक है। अच्छा सलमान साहब, अब जो है जब हम फरवरी की आज पहली तारीख में मुखातिब हैं नाजरीन से भी और आपसे भी, तो अब PDM के पास अब क्या ऑप्शंस बचते हैं? डेडलाइन का टाइम तो ख़त्म हो चुका है। इन हाउस में भी आप कह रहे हैं कि वो बटे हुए हैं, JUI और नून लीग एक तरफ है, पीपल्स पार्टी दूसरी तरफ है, तो और ऑप्शंस क्या बचे हैं? देखिए, अब दावा ये किया जा रहा है कि हम सेनेट के इंतखाबात में हुकूमत को टफ टाइम देंगे और उनकी अददी तादाद को चैलेंज करेंगे जो वो जीतना चाहते हैं। अच्छा, अब ये सेनेट के इंतखाबात में भी वाज़े हो जाएगा कि PDM और इत्तेहाद जो इनकी अपोजिशन जमातें हैं वो किस हद तक हुकूमत को इस सेनेट के इंतखाबात में डंड डालने में कामयाब होते हैं या धचका देने में कामयाब होते हैं। और अगर ये नहीं होता और हुकूमत अपनी अददी तादाद को आसानी से जीत जाती है, बल्कि उनकी एक दो सीटें जो हैं अपोजिशन की वो कम हो जाती हैं, तो फिर तो PDM को और ज्यादा धचका लगेगा ना। फिर उनके पास उसके बाद क्या चॉइस है? उसके बाद आजाद कश्मीर में इंतखाबात होने हैं, उसके बाद सुप्रीम कोर्ट जिस तरह से कह रही है लोकल गवर्नमेंट के इलेक्शन करवाए जाएं, तो मुल्क का जो मंजरनामा है वो जरा दूसरे तरीके से टर्न लेगा, जिसमें फिर PDM के पास स्पेस कम हो जाएगी। और ये मैं आपको बता दूं कि बिलावल भुट्टो पीपल्स पार्टी जो है, आसिफ अली जरदारी साहब, कोई किसी किस्म की टकराव की पॉलिसी एस्टैब्लिशमेंट से नहीं करेंगे और ना वो इस्लामाबाद की तरफ उस तरह से लॉन्ग मार्च की तरफ जाएंगे जैसे अपना मरियम नवाज या मौलाना फजलुर रहमान कहते हैं।
ٹھیک ہے. اچھا سلمان صاحب، آپ نے سینٹ کے انتخابات کی بات کی تو پیپلز پارٹی سندھ میں تو پیپلز پارٹی کو اتنا بڑا چیلنج ہوتے ہوئے ہمیں نظر نہیں آ رہا. پنجاب میں غالباً نون لیگ کو ایک مسئلے ہو سکتے ہیں، تو اگر مسئلے ہو سکتے ہیں تو کیا مسائل ہو سکتے ہیں نون لیگ کو آپ کی نظر؟ دیکھیے بات یہ ہے کہ بظاہر تو پنجاب میں مسلم لیگ نون کو بھی عددی تعداد میں ایک اچھی خاصی اکثریت حاصل ہے، لیکن کہا یہ جا رہا ہے، جو ابھی تک ہمارے پاس خبریں ہیں، اور وہ خبروں کی بنیاد یہ ہے کہ آپ نے دیکھا کہ پچھلے 15 دن میں عثمان بزدار صاحب جو ہے وہ 10 کے قریب مسلم لیگ نون کے ارکان اسمبلی سے ملاقات کر چکے ہیں اور ان لوگوں نے حمایت کا یقین دلایا ہے. تو کہا یہ جا رہا ہے کہ مسلم لیگ نون کے اندر ایک دراڑ ڈالی جا سکتی ہے، اور خود پی ٹی آئی کے بھی کچھ لوگوں نے حکومت سے ناراضگی کا اظہار کیا تھا، ان کو ڈیولپمنٹ فنڈ دے کے حکومت نے کافی حد تک خوش کر دیا ہے. اور دوسرے نمبر پہ جو مسلم لیگ کاف ناراض تھی، آج جس وقت عمران خان کی اور پرویز لائی کی ملاقات ہوئی ہے تو اس میں مسلم لیگ کاف کو بھی ایک ٹکٹ دینے کا فیصلہ کیا گیا ہے، اور کمال علی آغا کو کے بارے میں کہا جا رہا ہے کہ وہ سینیٹر بن سکتے ہیں. تو اس وجہ سے مجھے خدشہ یہ ہے کہ 1 یا 2 سیٹیں کم از کم پی ایم ایل این کی پنجاب میں کم ہو سکتی ہیں، اور اگر ایسا ہوتا ہے تو یہ پی ایم ایل این کے لیے بھی ایک بڑا سیٹ بیک ہوگا. البتہ جو امپورٹنٹ پوائنٹ ہے وہ جو عمران خان صاحب نے کہا تھا کہ خفیہ بیلٹ یا اوپن بیلٹ کے تحت انتخابات کی بحث ہے، اور اگر یہ خفیہ بیلٹ کے تحت ہی الیکشن ہوتے ہیں تو پھر آپ دیکھیے گا کہ پھر یہ کہا جائے گا کہ لوگوں نے اپنے ضمیر بیچ دیے اور کروڑوں روپے کے نام پہ وہ بک گئے. تو یہ بحث جو ہے وہ خفیہ بیلٹ اور اوپن بیلٹ کی چلے گی. اب دیکھنا یہ ہے کہ حکومت سینٹ کے الیکشن سے پہلے جو اوپن بیلٹ کے کانٹیکس میں امینڈمنٹ کرنا چاہتی ہے اس میں وہ کس حد تک کامیاب ہو سکے گی. اچھا سلمان عابد صاحب، پیپلز پارٹی کے بھی ووٹ ہیں پنجاب اسمبلی میں، تو پیپلز پارٹی کے ووٹ جو آپ کو کہاں ہوتے ہوئے نظر آ رہے ہیں، نون لیگ کے ساتھ یا کہیں اور؟ نہیں، بظاہر تو وہ پی ایم ایل این کے ساتھ ہی کھڑے ہوئے ہیں اور پی ایم ایل این کو ہی سپورٹ کریں گے، لیکن اگر ان میں سے 1 یا 2 لوگ جو ہیں حکومت کو ووٹ دے دیں تو یہ میرے لیے کوئی حیرانگی کی بات نہیں ہوگی، کیونکہ پیپلز پارٹی کے اندر بھی ایک تھوڑی سی تقسیم پیدا کرنے کی کوشش کی ہے حکومت نے اور عثمان بزدار نے. ٹھیک ہے. اچھا سلمان عابد صاحب، اب جو آپ تجزیہ کر رہے ہیں اسے تو یہی محسوس ہو رہا ہے کہ پی ڈی ایم بٹی ہوئی ہے، کمزور ترین ہو چکی ہے، اس کے نیریٹو میں مسئلہ ہے. اب اس کی جو بیک فٹ پہ وہ کھیلنے کی کوشش کر رہی ہے اور کافی وہ بیک فٹ پہ چلی بھی گئی ہے. تو اب حکومت کے لیے سب سے بڑے چیلنجز کیا ہوں گے؟ حکومت نے پیٹرول بڑھا لیا ہے، مہنگائی ان سے کنٹرول نہیں ہو رہی، گورنرز کے معاملات ہیں. کیا چیلنجز ہوں گے جو حکومت کو خود جو ہے اپنے پاؤں پہ کہاڑی مارنے پہ مجبور کریں گے؟ دیکھیے میں تو آپ کے پروگراموں میں پہلے کہتا رہا ہوں کہ حکومت کو پی ڈی ایم سے خطرہ نہیں ہے بلکہ اپنے آپ سے خطرہ ہے. اور جب میں اپنے آپ سے خطرہ کہتا ہوں تو اس کا مطلب ہے کہ گورننس کے ساتھ اور معاشی صورتحال سے ان کو سب سے بڑا چیلنج ہے. اور جس قسم کی اس وقت کی صورتحال ہے گورننس کی اور معاشی صورتحال کی، اور لوگوں کو ریلیف نہ ملنے کے اوپر جو بہت سی باتیں کی جا رہی ہیں، یہی بڑا چیلنج ہے. اور میں نے پہلے بھی کہا تھا آپ کے پروگرام میں کہ 2021 جو ہے وہ حکومت کی کریڈیبلٹی کے لیے ایک ٹرننگ پوائنٹ ہوگا. اگر اس 2021 میں وہ لوگوں کو کچھ ریلیف دینے میں کامیاب ہو جائیں تو اس سے حکومت کی پوزیشن جو ہے وہ تھوڑی سی بہتر ہو سکتی ہے. لیکن اگر یہ معاملہ جیسے 2019 اور 2020 چلا ہے ایسے ہی 2021 بھی چلا اور لوگوں کو معاشی طور پہ ریلیف نہ مل سکا تو پھر مجھے لگتا ہے کہ بہت بڑا دھچکا جو ہے حکومت کو لگے گا، اور وہ جب اگلے انتخابات کی طرف جائیں گے تو ان کو خاص طور پہ لوکل گورنمنٹ کے الیکشن میں تو ان کو کافی سیٹ بیک بھی ہو سکتا ہے. تو بنیادی چیلنج اس وقت یہ ہے کہ اپنی گورننس کو امپروو کریں اور لوگوں کو کسی نہ کسی شکل میں ریلیف دیں، خاص طور پہ پیٹرول کے کانٹیکس میں اور بجلی کی قیمتوں کو کمی کرنے کے حوالے سے، ادویات کے حوالے سے، اور کچھ معاشی اپرچونٹیز کریٹ کریں. حکومت یہ کہہ رہی ہے، آج بھی عمران خان صاحب نے ٹویٹ کیا، کل بھی کیا، کہ معاشی انڈیکیٹر کافی بہتر ہوئے ہیں. اور یہ ٹھیک ہے کہ ہمارے معاشی انڈیکیٹر کچھ بہتر ہوئے ہیں، لیکن یہ اوپر کی سطح پہ ہوئے ہیں. نچلی سطح پہ جہاں عام آدمی رہتا ہے وہاں اس کا براہ راست امپیکٹ نہیں آ رہا. جب تک وہ عام آدمی کو براہ راست امپیکٹ مل کر کوئی فائدہ نہیں پہنچے گا تو وہ حکومت کی کارکردگی سے کسی بھی صورت میں خوش نہیں ہو سکتا. جی، جب تک عام آدمی کو ریلیف نہیں ملے گا، یہ تو بالکل درست فرمایا آپ نے کہ وہ حکومت کی کارکردگی خوش نہیں رہے گا. اچھا سلمان عابد صاحب، پنجاب میں ایک اور آپریشن ہمیں نظر آ رہا ہے، وہ آپریشن ہے کہ قبضے کے پلاٹوں پہ جو تعمیرات ہوئی ہے اس کی، لیکن اپوزیشن یہ کہہ رہی ہے کہ یہ ان کے خلاف انتقامی کارروائی ہے. آپ لاہور میں بیٹھے ہوئے ہیں، لاہور میں بھی ایک محل گرا ہے. کیا یہ تمام تر کیا صورتحال ہو رہی ہے، کیا ہو رہا ہے یہ لاہور اور پنجاب میں؟ دیکھیے پہلی بات تو یہ ہے کہ جو بھی پارٹی اپوزیشن میں ہوگی وہ یہی کہے گی کہ اس کو انتقامی کارروائی کا نشانہ بنایا گیا ہے. لیکن بنیادی بات جو آپ کو سمجھنی ہے کہ پاکستان کی پالیٹکس میں ایک کرمنل نیکسس جو ہے وہ بہت سٹرانگ ہو چکا ہے.
اور یہ جو بہت سی ارکان اسمبلی ہے, چاہے اس میں حکومت کے لوگ ہیں اور اپوزیشن کے لوگ ہیں, وہ آتے ہی اسی کام کے لیے کہ پیسہ بنانے کے لیے زمینوں پہ قبضہ کرنا, سرکاری زمینوں کی لوٹ مار کرنا. یہ پرانا کام ہے. اب سب کو پتا ہے کہ پنجاب میں جو لاہور میں خاص طور پہ آپریشن ہوا ہے کھوکھر برادران کے خلاف, سب کو پتا ہے کہ کھوکھر برادران کون ہے, اور سب جانتے ہیں کہ وہ انہوں نے کیسے نجائز زمینوں پہ قبضہ کیا ہوا ہے. تو یہ کوئی دو آرا نہیں ہے, یہ کوئی ڈھکی چھپی بات نہیں ہے جس کے اوپر ہمیں پریشان ہونے کی ضرورت ہے. بنیادی بات یہ ہے کہ یہ ایک آپریشن ہو رہا ہے, اور میں سمجھتا ہوں کہ یہ ٹھیک آپریشن ہو رہا ہے. اس میں جو بنیادی پرابلم یہ ہے کہ یہ صرف اپوزیشن کے لوگوں کے ساتھ ساتھ حکومت میں شامل جو لوگ ہیں ان کی جو نجائز زمینیں ہیں جو انہوں نے قبضہ کیا ہوا ہے ان کے خلاف بھی آپریشن ہو, تاکہ یہ پرسپشن بلڈ ہو سکے کہ حکومت فیئر طریقے سے ڈیل کر رہی ہے, صرف اپوزیشن کو دیوار سے لگانے کی کوشش صرف اپوزیشن کو دیوار کے لگانے سے کوشش نہ کی جائے. بہت شکریہ سلمان عابد صاحب وقت دینے کے لیے. ناظرین نالے والے کالمسٹ ہیں جناب تجزیہ نگار جناب سلمان عابد صاحب تجزیہ ॿुधो. उन्हनि चवणु आहे त सेनेट में पिणु अपोजिशन जेका आहे उहा उन्हनि खे मुंतशिर नज़र अचे पई, ऐं थी सघे थो त पंजाब में जेको आहे उहो नून लीग जूं सीटूं घटि थियनि. हिते वठो था नड़ी साईं, साईं खां पोइ प्रोग्राम में ॿीहर हाज़िर थींदासीं. असीं प्रोग्राम हिकु दफ़ो ॿीहर तव्हांखे भली कार. आंग सांग सूची जे देश म्यांमार खे हाणे हिकु दफ़ो ॿीहर फ़ौज कंट्रोल करे वरितो आहे. म्यांमार ते लॻभॻि 50 साल फ़ौजी आमरियत रही, ऐं 2011 में जेका आहे उहा जमहूरी सिविलियन हुकुमरान तरफ़ पेशकदमी थी, ऐं पोइ जमहूरी हुकूमत बहाल थी. 2015 में आंग सांग सूची जी पार्टी नेशनल लीग फॉर डेमोक्रेसी जेका आहे उन अक्सीरत हासिल कई, ऐं उन 25 सालनि खां पोइ 2015 जेके चूंडूं उनखे साफ़ ऐं शफ़ाफ़ करार ॾिनो. हाणे हिकु दफ़ो ॿीहर आंग सांग सूची समेत केतिरनि ई सियासतदाननि खे गिरफ़्तार कयो वियो आहे. जमहूरी तॾाविड़ कई वई आहे. अॼु प्रोग्राम में इन ते ॻाल्हाईंदासूं त आख़िर कहिड़ा सबब आहिनि त म्यांमार ते मुसलसल आमरियत रहे थी पई, जमहूरीअ खे सिविलियन बालादस्ती खे तस्लीम न पियो कयो वञे, ऐं जमहूरी जेके तक़ाज़ा आहिनि उन्हनि ते पूरो न पियो कयो वञे. इन्हनि मौज़ुअनि ते ॻाल्हाइबो. हिन वक़्तु असांखे प्रोग्राम में जॉइन कयो आहे अॻूणो सफ़ीर जनाब GR बलोच साहब. GR बलोच साहब प्रोग्राम में ख़ुशि आमदीद. थैंक यू साईं, महिरबानी. अच्छा GR बलोच साहब, आख़िर कहिड़ा सबब आहिनि त म्यांमार जहिड़े मुल्क ते मुसलसल आमरियत रहे थी पई? तमामु थोरो अर्सो असां ॾिठोसीं त 2011 खां 10 साल तक़रीबन 9 साल जेका आहे उहा सिविलियन बालादस्ती रही, ऐं उनखां पोइ अॼु सुबुह हिकु दफ़ो ॿीहर फ़ौज जेको आहे उहो मुल्क जो कंट्रोल संभाले वरितो आहे. सबब कहिड़ा आहिनि अव्हांजी नज़र में? जी ॾिसो, हिनखे थोरो तारीख़ी पस मंज़र में ॾिसणो पवंदो, ऐं थोरो हिनखे फिलोसॉफिकल बि ॾिसणो पवंदो त जमहूरियत ॿाहिरां जेका मुसरत कई वेंदी आहे सेंक्शन सां या ज़ोर ज़बरदस्ती सां, उहा घणी टेनेबल न हूंदी आहे, सस्टेनेबल न हूंदी आहे. जमहूरियत हिकिड़ो वे ऑफ लाइफ आहे. जेसि ताईं की हू मुआशिरो को बि आहे उहो जमहूरियत खे एज़ ए जमहूरी इक़्तिदार नथो अपनाए त उन में जमहूरियत जूं जड़ूं तमामु कमज़ोर रहनि थियूं. उहो असां न सिर्फ़ु असां हिन में ॾिठो आहे म्यांमार में, लेकिन पंहिंजे मुल्क में बि ॾिठो आहे त छाकाणि जो असां वटि इहे मयार न रहिया आहिनि. ख़ासि तरह सां म्यांमार जे हवाले सां 50 साल खां वठी जेको आहे सा डिक्टेटरशिप रही आहे, ऐं उनखां पोइ बि जेका जमहूरियत आई आहे सा हिकिड़ी मॉनिटर्ड जमहूरियत हुई, हिकिड़ी मैनेज जमहूरियत हुई. हिनखे छाकाणि जो हिकिड़ी ॾाढी पावरफुल हुई ऐं इकोनॉमिकली एतिरो जकड़े छॾियो हुनखे इन रिजीम खे वेस्टर्न पावर सेंक्शन सां, त उन्हनि कुझु आज़ादी घुरी पई, कुझु साह पटण पे घुरियो. लॻे ईअं थो त उन्हनि उहो साह पटे वरितो आहे. वरी उन्हनि जी इकोनॉमिक हेल्थ थोरी बहितर थी आहे. CPEC जा बि जेके आहिनि से मनसूबा उन्हनि वटि बि जेके आहिनि से 1 बोर्ड 1 रोड 1 बेल्ट जा हली पिया आहिनि. हिकिड़ो ऑप्शन उन वटि चाइना वारो खुली वियो आहे, लिहाज़ा हू घणो एतिरो ऐं ॿियो सेंक्शन्स पे लही विया आहिनि. इन करे मुंहिंजो ख़्याल आहे त उन्हनि जो जेको मिज़ाज आहे पूरे निज़ाम जो जेको पोस्ट कॉलोनियल आहे, बेसिकली सॼो ताना बाना पोस्ट कॉलोनियल स्ट्रक्चर सां वञनि था, जेके अञा बि कॉलोनियल इन नेचर ऐं कॉलोनियल इन थिंकिंग आहिनि. त मुंहिंजे ख़्याल में इन हिकु त इहो मसइलो आहे इन जो. ॿियो जेको आहे जेके मुसलमाननि खे इन्हनि कढियो आहे उन ते बि तमामु घणी प्रेशराइज़ सिविलियन गवर्नमेंट खे थी आहे. ऐं शायदि ईअं लॻे पियो उनखे फ़ौज खे म्यांमार जी त शायदि सिविलियन हुकूमत जेका उन्हनि जी आहे तंहिं उन्हनि वधीक एक्सेप्ट कयो आहे इंटरनेशनल आइसोलेशन ओपिनियन खे, ऐं शायदि उन ते कॉम्प्रोमाइज़ कनि. त मुंहिंजो इहो ख़्यालु आहे त इहा हिकिड़ी पुराणी तारीख़ी तजुर्बो रहियो आहे इन फ़ौज जो बि आहे हुकूमत हलाइण जो, ऐं उन्हनि जो अवाम बि एतिरो प्रो एक्टिव प्रो डेमोक्रेसी कोन्हे को मां सवाइ इन लेडी जी. अच्छा, अव्हां पियो चओ त जेको मुआशिरो आहे म्यांमार जो उहो ख़ुदि जेको आहे उहो जमहूरी न आहे, उहो थो चाहे त मुल्क में आमरियत क़ाइमु रहे. जी साहब, मुंहिंजो आवाज़ अव्हां ताईं अचे पियो?
पाणी उन जो हिकिड़ी मॉनिटरिंग कंदा आहिनि, उहे पाणी उन निज़ाम खे ओवरसाइट कंदा आहिनि ऐं उनखे बहितर बनाइण जी कोशिशि कंदा आहिनि, जंहिंमें रिपीटेड जेके आहिनि से डेमोक्रेटिक प्रोसेस, इलेक्शंस ऐं मोर ऑप्शंस। हाणे जेकॾहिं मार्शल खां पोइ वरी 10 सालनि लाइ हिकिड़ी जेका लेडी हिननि जी जेका नाले मां त पहिरीं फॉरेन मिनिस्टर थी, तंहिंखां पोइ वरी हेड थी वई, त मुंहिंजे ख़्याल उहा जेका असल जमहूरियत आहे सा अञा उन में टाइम लॻे थो। उन में जेकॾहिं 50 साल जमहूरियत जा हुजनि हा, शायदि इहो वक़्तु न अचे हा म्यांमार ते, लेकिन सिर्फ़ु 10 साल थिया आहिनि। 10 सालनि में जमहूरी इक़्तिदार पर जेका असां जड़ूं मज़बूत नथा कनि, पंहिंजूं रूट्स मज़बूत कोन थियूं कनि, ऐं उहो जेको सिस्टम आहे डेमोक्रेसी जो, उहो तमामु कमज़ोर रहे थो, उहो तमामु जेको आहे सो फर्जाइल रहे। बिल्कुलु बिल्कुलु, तमामु थोरो अर्सो आहे। 50 साल जी अमृत भेट में 10 साल जमहूरी, उहे जमहूरियत जो पाड़ो मज़बूत न थींदो। अच्छा जी आर बलोच साहब, कुझु तजदीद निगारनि जो इहो बि चवणु आहे त हीअ कि 10 साल रहिया आहिनि, जहिड़ी तहिड़ी जमहूरियत रही आहे, असां नाले मात्र जी जमहूरियत थी चऊंसि, पर उन में म्यांमार जी जेका इकोनॉमिकल पोजीशन आहे उहा काफ़ी बहितर रही। 50 साल जी भेट में जेको म्यांमार आइसोलेशन में हलियो वियो हो, हाणे हिन 10 सालनि में आंग सान सू की जी जेका पार्टी आहे उन कम अज़ कम उनखे जेका आहे माशी हवाले सां एस्टेब्लिश कयो आहे। अव्हां कीअं था ॾिसो इन तजिए खे? जो जेके सैंक्शन्स हुआ उन्हनि ते, उन्हनि जे करे उन्हनि जी जेका सॼी इकोनॉमिक डेवलपमेंट जेका रुकिजी वई, सा वधी वई, त शायदि ईअं लॻे थो त उन्हनि जी इहा कैलकुलेशन हुई त हाणे असां उन लेवल ते पहुता आहियूं जिते असीं हाणे सही सघूं था पिया ऐं इनखे इकोनॉमी खे अॻिते वधाए सघूं था पिया, ऐं जेके ज़रूरतूं उन्हनि जूं से करे सघनि थियूं। ऐं इन करे ई फ़ौज अहिड़नि कमज़ोर जमहूरियतनि में सिर खणंदी आहे जॾहिं तव्हां ॾिसंदा आहियो त इकोनॉमिक कंडीशन अहिड़ियूं आहिनि जंहिंमें हू माण्हुनि खे कम अज़ कम माण्हुनि जूं जेके बेसिक ज़रूरतूं आहिनि, बुनियादी ज़रूरतूं आहिनि, से पूरियूं करे सघंदा, ऐं का एॾी वॾे पैमाने ते का एॾी अपसर्ज न थींदी माण्हुनि जी मूवमेंट में या उन्हनि जे रिजीम जे ख़िलाफ़। अच्छा, अवां चओ पिया त को एॾी वॾी जेका आहे उहा अवामी मज़ामत तव्हांखे थींदे नज़र न पई अचे, पर असां ॾिसूं था पिया त आंग सान सू की खे पूरी दुनिया में जेको आहे उहो नोबेल इनाम ॾिनो वियो, इन करे जो उनजा हिकु जमहूरियत जे हवाले सां हिकु उनजी ख़िदमतुनि आहे, उन हिकु क़ैद काटियो आहे। त अवां सम्झो पिया त हिन भेरे आंग सान सू की जी पार्टी खे हुनखे अवामी मोट जेका आहे उहा माज़ी जी भेट में वधीक मिलंदी, या अवामी मज़ामत तव्हांखे वाक़ई थींदे नज़र नथी अचे? न, मां कोन थो सम्झां त उहा जेका आंग सान सू की जेका पुराणी स्टैंडिंग हुई इंटरनेशनल अरीना में, उहा कोन्हे का, छाकाणि जो जेको रेंगियन मुस्लमाननि ते जेको ज़ुल्म कयो आहे उनजी पंहिंजी रिजीम जे हवाले सां, उन में पाण बि उनखे जहिड़ो का जवाबदार ठहिराई वई आहे, ऐं काफ़ी सारनि वेस्टर्न डेमोक्रेसी जेके आहिनि उन्हनि या जेके फोरम्स आहिनि ह्यूमन राइट्स खे अॻिते वधाइण वारा, उन्हनि हिन खे पाण खे बि क्रिटिसाइज़ कयो आहे त हिन उहो रोल अदा न कयो जेको हिन मां तवक़ा रखी पे वई त हू कोन कंदी। त मां कोन थो सम्झां त हिन भेरे ज़ाहिर आहे हिनजी हिकिड़ी तनक़ीद ज़रूरु थींदी इन ते आर्मी जे जेको वरिते, छाकाणि जो हालात थोरा मुख़्तलिफ़ आहिनि दुनिया जा, एक्सेप्टेंस घटि आहे फ़ौजी अमरियतुनि जी, लेकिन इनखे ख़ातून खे जेको आहे सो उहा हाणे वज़ीराई जेका हुई आलमगीरी, उहा न मिली सघंदी, छाकाणि जो हू पाण बि हिकिड़ी कमज़ोर लीडर साबित थी आहे। मां सवाइ सैंक्शन हटाइण जे, थोरी घणी जेका इकोनॉमिक डेवलपमेंट आहे उहा करण जे, उहा बि मुंहिंजे ख़्याल आहे थैंक्स टू जेके नवां मुल्क, जीअं अर्ज़ु पहिरीं कयो त जेके चाइना जा इनिशिएटिव आहिनि हिन पूरे आसियान एरिया में, उन्हनि जे करे थोरी बहितरी आई आहे, ऐं वेस्टर्न जेके सैंक्शन बि आहिनि, लेकिन बज़ाते ख़ुदि को स्ट्रक्चरल को अहिड़ो डेवलपमेंट न थी आहे, ट्रांसफॉर्मेशनल जेके चइजे या हिकिड़ी मुकमिल तब्दीली ठीक है। अच्छा, पर जी आर बलोच साहब, जॾहिं असां म्यांमार ते नज़र था विझूं त आइनी हवाले सां जेके आहे उहो 40% शराकतदारी जेका आहे उहा फ़ौज खे हूंदी, भले जमहूरी हुकूमत छो न हुजे, सुठियूं मिनिस्ट्रियूं जेके आहिनि उहे फ़ौज जे हुन में अचनि थियूं पियूं। ॿियो कौम रोहिंगा मुस्लमाननि जे हवाले सां ॻाल्हि था कयो, त पोइ अव्हां नथा सम्झो त इहा आंग सान सू की जेका अकेली हुनजी ज़िम्मेवारी न हूंदी, उहो त सॼो निज़ाम हुयो जंहिंमें फ़ौज बि हुई, आंग सान सू की बि हुई, ऐं हुननि जो गॾियल हिकिड़ो फ़ैसिलो। यकीनन उन में इहा ॻाल्हि त बिल्कुलु दुरुस्त आहे, लेकिन एज़ अ लीडर त उहा जेका अख़लाक़ी ज़िम्मेदारी हूंदी आहे कंहिं बि लीडर जी, उहा त कम अज़ कम पूरी दुनिया इन ते विधी हुई, मुसलमान विधी, मुसलमान मुल्कनि विधी, ऐं जेके वेस्टर्न पावर आहिनि उन्हनि बि इन ते विधी त भई हिन मां तवक़ुआत हा त हू फ़ौज जे साम्हूं बीही रहंदी, लेकिन हिन कंडेम बि न कयो आहे। हिकिड़ी का बि स्टेटमेंट अहिड़ी न आई आहे जंहिंमें हिन कंडेम कयो त ही के अहिड़ो जेनोसाइड थियो आहे हिननि जो मुसलमाननि जो। त मुंहिंजे ख़्याल उन लिहाज़ सां उहा स्टैंडिंग, बल्कि कुझु त अहिड़ा बि आवाज़ तव्हां शायदि ॿुधा हूंदा दुनिया में, त हिन खां नोबेल प्राइज़ जेको सो वापसि पतो वञे। देयर वाज़ अहिड़ियूं बि ॻाल्हियूं हलियूं पे दुनिया जे अंदरि, जेके एक्टिविस्ट हुआ ह्यूमन राइट्स वारा, उन्हनि कया पे। सो त मुंहिंजे ख़्याल जवाबदारी त ठीकु आहे फ़ौज जो हुनजे पोयां ज़रूरु आहे,
लेकिन फ़ौज जी तव्हां पाण ई ॿुधायो त 40% खां वधीक उहो त आहे हिकिड़ो फॉर्मूलो, लेकिन एक्चुअली त अहिड़नि निज़ामनि में जंहिंमें असां पाण बि गुज़रिया आहियूं त कीअं जेको हिकिड़ी इंट्रेंच जेका हूंदी आहे आमरीयत, उहा कीअं जेको आहे सो न छॾींदी आहे जेसि ताईं के का तक़रीबन फंडामेंटल मुकमिल तरह सां फंडामेंटल अवामी सतह ते का तब्दीली न अचे। अच्छा जियार बलोच साहब, हाणे मार्शल आर्ट नाफ़िज़ थी चुको आहे म्यांमार खे, अवां ईंदड़ ॾींहंनि में म्यांमार खे कीअं था ॾिसो, ऐं ॿियो पाकिस्तान जी एज़ ए स्टेट जी पोजीशन कहिड़ी हुजणु घुरिजे इन अमल ते? मुंहिंजे ख़्याल पाकिस्तान खे इनखे ज़ाहिर निंदणु घुरिजे। हिकिड़ी असां वटि सियासी ऐं पॉलिटिकली ऐं डेमोक्रेटिकली इलेक्टेड गवर्नमेंट आहे। ठीकु आहे, असांजा पंहिंजा जेके इख़्तिलाफ़ात आहिनि अंदरूनी उहे पंहिंजी जॻह ते आहिनि, लेकिन इंटरनेशनल लेवल ते इन इक़दाम खे निंदणु घुरिजे। असांखे पंहिंजी डेमोक्रेटिक वैल्यूज़ जो कम अज़ कम दुनिया में इहो ॿुधाइणु घुरिजे त असां वी ऑलवेज़ बिलीव इन डेमोक्रेटिक वैल्यूज़। त मुंहिंजे ख़्याल पाकिस्तान जी हुकूमत खे इन म्यांमार जी फ़ौज जे इन इक़दाम खे यकीनन निंदणु घुरिजे, ऐं इहो ई हिकिड़ो रवाजु आहे ऐं इहो ई हिकिड़ो आलमी इक़दार आहे जंहिंखे असांखे फॉलो करणु घुरिजे। अच्छा जियार बलोच साहब, हिकिड़ो त इहो बि आहे त जेके आलमी क़ुवतूं आहिनि उहे जॾहिं कंहिं मुल्क में वञनि थियूं पियूं पंहिंजी इन्वेस्टमेंट करण लाइ या उतां फ़ाइदा हासिल करण लाइ, त उन्हनि लाइ ज़रूरी हूंदो आहे त जमहूरी हुकूमत न हुजे, उहे पसंदि कंदियूं आहिनि आमराना हुकूमत खे, त जीअं हुन में वन मैन हूंदो आहे, पोइ हुन सां ॻाल्हि थी सघे, हुन सां डील थी सघे। तव्हां सम्झो पिया त हिन दफ़े जेको म्यांमार ते पुलिस फ़ौज कंट्रोल कयो आहे, त उन में अव्हांखे इन तरह जी साज़िश बि थींदे नज़र अचे? ॾिसो, साज़िशनि खे त मतिलबु घणा जेके आहिनि से दे कुड बी मेनी स्टोरीज़। जेतिरा छा चइबो आहे, जेतिरा मुंहुं ओतिरियूं ॻाल्हियूं, जेतिरा दिमाग़ ओतिरियूं कहाणियूं, पर कंहिं ते माण्हू फिंगर पॉइंटिंग नथो करे सघे। ठीकु आहे, वॾी महिरबानी जियार बलोच साहब असांखे वक़्तु ॾियण जे नाले। नाज़रीन, अवां अॻूणे सफ़ीर जियार बलोच साहब जो तजुर्बो ॿुधो। उन्हनि जो चवणु आहे त म्यांमार वटि 50 साल खां वधीक फ़ौजी अमृत रही, उनजे भेट में 9 खां 10 साल ई सिविलियन हुकुमरानी रही, जे पंहिंजा जड़ जेके आहिनि, जंहिं पंहिंजे पाड़ू मज़बूत न करे सघियूं आहिनि। हिकु दफ़ो ॿीहर जेको म्यांमार ते फ़ौजी अमृत थी आहे, उहा म्यांमार जे जेके जमहूरी इक़्तिदार आहिनि उन्हनि ते तमामु वॾो हमिलो आहे, ऐं पाकिस्तानी स्टेट खे इन जी मज़म्मत करणु घुरिजे। छाकाणि त पाकिस्तान हिकु जमहूरी मुल्क आहे, उते हिकु जमहूरी हुकूमत आहे, त इन तरह जा अमल जेके आहिनि उन जी मज़म्मत ई करे सघिजे थी। हिते वटि नंढी साई खां पोइ प्रोग्राम में ॿीहर हाज़िर थींदासीं। नाज़रीन, प्रोग्राम में हिकु दफ़ो ॿीहर अव्हांखे भलीकार। कोरोना जे हवाले सां 2 अहम ख़बरूं आहिनि। हिकु तमामु वॾी ख़बर इहा हुआ त पाकिस्तान में कोरोना वैक्सीन जी पहिरीं खेप जेका चाइना खां आई उहा पहुची चुकी आहे, ऐं अरबा खां सिंध में वैक्सीनेशन जो अमल शुरू कयो वेंदो। इहा तमामु वॾी ख़बर हुई। कोरोना जे हवाले सां काफ़ी ॾींहंनि खां अरसो इंतज़ारु कयो पियो वञे त दुनिया जे ॿियनि मुल्कनि में वैक्सीनेशन जो अमल शुरू थी चुको हो, पाकिस्तान में करे शुरू थियणो हो। ख़बरूं हलनि पियूं ऐं मुख़्तलिफ़ हुन ते तजिया बि थियनि पिया, तबसरा बि थियनि पिया, पर अॼु पहिरीं खेप पाकिस्तान में चाइना खां वैक्सीनेशन जी पहुची चुकी आहे। ॿी ख़बर इहा हुआ त वॾे अरसे खां पोइ तालीमी सरगर्मियूं बहाल थियूं आहिनि। कोरोना जे करे मुल्क में यूनिवर्सिटियूं, कॉलेज ऐं स्कूल बंदि हुया, अॼु उहे बाज़ाब्ता तौर ते खुली विया आहिनि। हाणे हिकु दफ़ो ॿीहर उन ते SOPs जी ज़रूरत आहे, और हिकु प्रोग्राम में इन ते बि ॻाल्हाईंदासीं। गॾो गॾु ॻाल्हाईंदासीं हिकु वैक्सीनेशन जो अमल आहे उहो कीअं थींदो, असांजी ज़रूरत केतिरी आहे, नीडी माण्हू केतिरा आहिनि, ऐं हिकु वैक्सीनेशन जे हवाले सां हिकु मुख़्तलिफ़ ख़बरूं अचनि पियूं त जेके साइड इफेक्ट्स आहिनि उहे वाक़ई साइड इफेक्ट्स आहिनि या उहे सिर्फ़ु मफ़रूज़ आहिनि। इन्हनि ते प्रोग्राम में ॻाल्हाइबो। हिन असांखे प्रोग्राम में जॉइन कयो आहे डॉक्टर फैसल महमूद साहब, पाण इन्फेक्शियस डिज़ीज़ जा माहिर आहिनि, ऐं वज़ीर आला जी जेका कोरोना जे हवाले सां टीम आहे उन जा अहम रुकन आहिनि। डॉक्टर साहब, प्रोग्राम में ख़ुशि आमदीद। जी शुक्रिया। अच्छा डॉक्टर साहब, वैक्सीनेशन तो पाकिस्तान में पहुंच चुकी है। अब हम अगर कराची बेस्ड बात करें तो कराची में आप क्या समझते हैं कि कितनी ज़रूरत होगी इस वक्त वैक्सीनेशन के अमल में? देखिए, आइडियली तो ये है कि तकरीबन सारी पॉपुलेशन जो है सभी को वैक्सीन लग जाए, मगर वैक्सीन के मरहले में जो है ये तो मुमकिन नहीं है कि सबको एक साथ वैक्सीन लग जाए, तो इस वजह से हम एक तरतीब से चलते हैं वैक्सीनेशन की। तो मगर जरूरत तो बहुत है, अमूमन उन लोगों को पहले देते हैं जिनके अंदर कोरोना लगने के चांसेस सबसे ज्यादा हैं, या उन लोगों के अंदर जिनके अंदर कोरोना होने के बाद बुरी बीमारी होने के चांसेस ज्यादा हैं, यानी कि आपके हेल्थ केयर वर्कर और वो जिनकी उम्र 60 या इससे ज्यादा हो। अच्छा, तो आम लोगों को आप क्या समझते हैं कि कब तक उनको उनके लिए मैसर होगी वैक्सीन? तो ये बहुत अच्छा सवाल है और इसका हकीकी जवाब तो अभी नहीं है। अभी तो वैक्सीन पहली दफा या पहली खेप एक तरह से भी आई है, और ये शुरू में तो हम हेल्थ के वर्कर्स ही को लगाएंगे, मगर जैसे जैसे वैक्सीन आती जाएगी, ये अभी तो पहली आई है मगर उसके बाद और भी मजीद अभी मुतवक्के हैं कि आएंगी। जैसे जैसे वैक्सीन आएगी तो फिर ज्यादा लोगों को लगेगी। जो नेक्स्ट जो लगेगी स्टेज वो लोग हैं जिनकी उम्र 65 से ज्यादा है। अच्छा डॉक्टर साहब, इस वैक्सीनेशन के हवाले से मुख्तलिफ मफरूज़ात भी आ रहे हैं, मुख्तलिफ इतलात भी ये आ रही हैं कि इसमें कोई साइड इफ़ेक्ट्स भी हैं,
اور آج یاسمین راشد صاحبہ نے بھی ایک اسٹیٹمنٹ دی ہے, جو پنجاب کی پروونشل منسٹر ہیں, کہ جو ویکسین لگائے گا وہ اپنی رسپانسبلٹی پہ لگائے گا. تو ایک تو یہ بتائیے کہ اب تک اس کے سائیڈ ایفیکٹ کیا کیا ظاہر ہوئے ہیں, اور اب یہ جو چائنا نے ہمیں ڈونیٹ کی ہے ویکسین, اس کے کوئی سائیڈ ایفیکٹس ہو سکتے ہیں؟ تو دیکھیے ہر ویکسین کے سائیڈ ایفیکٹ تو ہوتے ہیں, مگر یہ جو کورونا کے جتنے بھی ویکسین آئے ہیں ان کے بہت ہی تھوڑے سے یا بہت کم سائیڈ ایفیکٹ ہیں. یاد رکھیں کہ جتنے بھی یہ ویکسینز ہیں یہ سب بہت مختلف ہیں. تو اگر ہم بات کریں جو امریکہ میں ویکسین لگ رہی ہے فائزر والی, جی, اس کے جو میجر سائیڈ ایفیکٹ ہیں وہ جسم میں درد ہونا, ہلکا سا بخار ہونا, اور یہ کچھ لوگوں کو تقریباً 1 سے 2 دن تک بھی رہ سکتا ہے. جو چائنیز ویکسین ہے اس کے اندر یہ والے سائیڈ ایفیکٹ نہیں پائے جاتے ہیں, اینڈ اس کے اندر جو میجر سائیڈ ایفیکٹ جو لوگوں نے دیکھا ہے وہ یہی ہے کہ انجیکشن کی جگہ پہ درد ہونا, جو کسی بھی ویکسین کے بعد ہوتا ہے, اور کچھ لوگوں کو ہلکا سا بخار محسوس ہونا. اچھا ڈاکٹر صاحب, یہ ایک مرتبہ اگر ویکسینیشن کا عمل ہو جائے تو دوبارہ اس کی ضرورت پڑے گی دوبارہ ویکسین کرانے کی, یا پھر ایک مرتبہ فرسٹ اینڈ لاسٹ ہو گئی؟ نہیں, تو دیکھیں یہ جو ویکسین جو چائنا سے آئی ہے یہ اس کے 2 ڈوزز ہیں, یہ 1 ڈوز والی ویکسین نہیں ہے. اچھا, تو 1 ڈوز کے بعد دوسری ڈوز جہاں تک میری علم میں تقریباً 3 سے 4 ہفتے بعد لگتی ہے. اور یہ ابھی تک مجھے نہیں معلوم کہ ایک دفعہ ویکسین لگ جائے تو اس کی جو پروٹیکشن ہے جو یہ کتنے عرصے کے لیے رہتی ہے. ہو سکتا ہے کہ یہ 1 سال کے بعد آپ کو دوبارہ لگانا پڑے, ہو سکتا ہے وائرس میں تبدیلی آئے اور آپ کو فلو ویکسین کی طرح ہر سال لگانے کی ضرورت پڑے. تو اس پہ ابھی پوری طرح تحقیق ابھی ہوئی نہیں ہے اور یہ وقت ہی بتائے گا. اچھا ڈاکٹر صاحب, آپ نے کہا کہ وائرس میں کوئی تبدیلی آئی ہے, تو کچھ خبریں یہ بھی ہیں کہ کورونا کا جو کورونا وائرس میں جو اس کا اصل اثر ہے اس میں بھی بہت حد تک وہ کمزور ہو گیا ہے, اور اس کا اثر اب وہ نہیں رہا جو پہلے تھا. اس کی وجہ سے بھی جو اموات کا ریشو ہے وہ پوری دنیا میں بھی کم ہوا ہے اور پاکستان میں بھی کم ہوا ہے. اس بات پہ کتنی سچائی ہے؟ یہ اموات کی شرح کے کم ہونے کے بہت سارے وجوہات ہیں. ایک تو یہ کہ اس بیماری کے علاج کے اندر بہت تحقیق آئی ہیں, دوائیاں ابھی تبدیل ہوئی ہیں, نئی دوائیاں آئی ہیں, تو اس وجہ سے اس کا علاج تھوڑا سا بہتر ہے. اس کے ساتھ ساتھ ڈاکٹروں کو بھی اس بیماری کو ٹریٹ کرنے کا طریقہ تھوڑا سا اور سمجھ میں آ گیا جو پہلی لہر میں اتنا نہیں تھا. کیا یہ وائرس کے تبدیل ہونے کی وجہ سے ہے, یہ کہنا تھوڑا سا مشکل ہے, کیونکہ اس وائرس کے بہت سارے مختلف میوٹیشنز ہیں. مگر یاد رکھیں اوور آل کسی بھی وائرس کا جو کام ہوتا ہے وہ یہ نہیں ہوتا کہ آپ کے اندر انفیکشن کر کے آپ کو مارے. اس کا تو گول یہ ہوتا ہے کہ بھائی آپ کے اندر انفیکشن کرے, ہلکی پھلکی بیماری کرے اور ایک سے دوسرے کو پھیلے, اور یہ کورونا وائرس اس میں تو بہت ہی ماہر ہے. اچھا ڈاکٹر صاحب, دوسری لہر تو ہم نے دیکھی, پاکستان میں بھی آئی, دیگر ممالک میں بھی آئی. کیا اب کورونا کی تیسری لہر کے بھی امکانات ہیں؟ یہی ہے کہ اس کی شاید ہر سردیوں کے اندر لہر آئیں گی, کیونکہ یہ جتنے بھی وائرسز ہیں جو کہ نزلہ کھانسی زکام کرتی ہیں وہ سردی کے اندر ہی بڑھتی ہیں. اچھا, تو اب سوال یہ کہ کیا ہر موسم, ہر سرد کے موسم میں اتنی بری لہر آئے گی, یا ہر لہر جو ہے وہ دوسری لہر سے کم ہوتے کم ہو جائے گی. اور اس کے اندر ہمارے اپنے احتیاطی تدابیر اور ویکسینیشن دونوں کا بہت ہاتھ ہے. اچھا, تو ڈاکٹر صاحب ویکسین کے بعد بھی اس کی کوئی لہر ہو سکتی ہے؟ جی, تو دیکھیں جب تک زیادہ تر لوگوں کو ویکسین نہیں لگے تو لہریں تو آتی رہیں گی, اور یہ کہنا مشکل ہے کہ کیا اتنی پاپولیشن ہماری 1 سال کے اندر ویکسینیٹ ہو جائے گی کہ نہیں ہوگی. تو لگتا یہ ہے کہ شاید اس کی لہریں ابھی شاید آتی رہیں گی. اچھا ڈاکٹر صاحب, یہ جو برطانیہ میں کورونا کی قسم آئی تھی, پاکستان میں بھی اس کے شواہد ملے تھے, تو اب اس کی کیا پوزیشن ہے؟ اس کے ان مریضوں کی تعداد کتنی ہے جو دیگر عام کورونا کے پیشنٹس ہیں اس کی نسبت؟ مسئلہ یہ ہے کہ جب کوئی کورونا کا پیشنٹ آتا ہے تو روٹین میں ہم یہ نہیں چیک کرتے کہ یہ وہ والا وائرس ہے جو کہ برطانیہ میں پایا گیا تھا, یا یہ وہ ہے جو کہ یہاں پہ زیادہ پایا جاتا ہے. تو اس پہ بھی تحقیق نہیں ہوئی. البتہ یہ ضرور ہے کہ کچھ ایسے بھی لوگ پائے گئے ہیں جن کے اندر یہ وائرس اسی طرح کا ہے جو کہ برطانیہ میں تھا, جو کہ پرابلی پاکستان میں ہی ان کو یہ لگا ہے. چکر یہ ہے کہ اس کی یہ جاننے کے لیے کہ کون سا کس قسم کا وائرس ہے, تو اس کے لیے ٹیسٹ بالکل الگ ہوتا ہے اور وہ روٹین میں ہم کرتے نہیں ہیں, صرف کچھ ہی پیشنٹس میں ہوتا ہے وہ. بہت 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 شکریہ ڈاکٹر فیصل محمود صاحب ہمیں وقت دینے کے لیے. ناظرین, نالے والے ڈاکٹر وزیر اعلیٰ جی
कोरोना टीम जे अहम रुकन डॉक्टर फैसल महमूद साहब जो कोरोना जे हवाले सां तजुर्बो हुननि चवणु आहे त कोरोना जो वैक्सीन हिकु चाइना मां कोरोना जी वैक्सीन आहे, हिन जा 2 डोज़ हूंदा। पहिरें डोज़ पहिरें मरहले में हिकु दफ़ो वैक्सीन लॻंदी आहिनि, 2 हफ़्तनि खां पोइ जेको आहे उनजो ॿियों डोज़ थींदो। हिन के साइड इफेक्ट्स जे हवाले सां जेके ख़बरूं अचनि पियूं उन में बि का एॾी वॾी सचाई कोन्हे त केॾा वॾा केस ज़ाहिर थिया हुजनि, को हल्को फुल्को केस ज़ाहिर थियो आहे। ऐं हीअ का अमेरिका जी फाइज़र वारी जेका वैक्सीन आहे, हुन जी भेट में का चाइना जी वैक्सीन आहे, इन जा हल्का फुल्का जिस्म में जेके आहिनि उहे दर्द थिए पियो, जिस्म में सूरु थिए थो पियो, उहे बि रेयर केसिस में आहिनि, कोई एॾा वॾा साइड इफेक्ट न आहिनि। सो आवाम खे जेको आहे इन हवाले सां ख़ौफ़ज़दा न थियणु घुरिजे। ऐं ॿी हिकु ॻाल्हि कई डॉक्टर फैसल महमूद साहब त जेसिताईं तॾहिं सॼी आबादी खे वैक्सीनेशन जो अमल नथो थिए तेसिताईं कोरोना जी जेका लहरूं आहिनि उहे ईंदियूं रहंदियूं। हिन सां गॾोगॾु जेको प्रोग्राम जे वक़्तु पंहिंजी पुॼाणी थो पहुतो। असद मुमताज़ रिटी ॾींदा इजाज़त। अला भाई।